मेरे भाई ये सब नाम दिए हैं पावर स्टार। पावर खत्म ना हुई तो मेरा नाम पवन सिंह है, ठेकेदारी नहीं करता हूँ। हम दुश्मनी भी दुश्मन की औकात देख के करते हैं। तो भैया आ गईलन पावर स्टार, धरती था। मेरे वजूद को सहारों की आदत नहीं। आज पता लगी कि के देले रहे पावर स्टार पवन सिंह के धोखा। आज पवन बतईहन काहे लड़की सन के साथे पटरी ना बैठल। आज हुई खुलासा अक्षरा ज्योति में कब भइल रहे आमना सामना। नईखे दुनिया के अब चाहे जवन होखे अनजान। तब भोजपुरी सिनेमा के पावर स्टार पवन सिंह के लाइफ पर फिल्म बन के तैयार बा आ ओकर ट्रेलर भी सामने आ गईल बा। पवन सिंह के जिंदगी में इतना ना उतार चढ़ाव रहल बा कि हर कोई जाने के बेचैन रहेला कि कैसे पवन सिंह बार बार उभर आवेलन। कहाँ बाड़े तोहरे पावर स्टार? अरे सर भैया रेडी होके बस सोफे पे बैठ के सूझ पे। पवन सिंह के लव लाइफ के बात कइल जाओ तो ओकरा के बारे में भी खूब चर्चा होत रहेला। काहे पवन सिंह के अपन मेहरारू से ना पटरी बैठल, काहे अक्षरा सिंह से पवन के झगड़ा हो गई। ई सब ऐसन सवाल बा कि जितना मुंह उतना बात सुने के मिलेला। लेकिन अब कहल जाता कि फिल्म में पवन सिंह अपन जिंदगी के पूरा किताब खोल के रख देले बाड़न। एक बड़ी साजिश का हुआ है खुलासा। पावर स्टार का पावर है बरकरार। फिल्म के ट्रेलर से साफ बा कि एमे पवन सिंह के फैन लोगों के यहो पता लगे वाला बा कि पॉलिटिक्स में पावर स्टार के अपना स्वार्थ खातिर के इस्तेमाल कैलक। और लोग तो कहता कि एकरो बारे में पता लग जाई कि लोकसभा चुनाव में उ काहे आसनसोल से चुनाव न लड़लन। हाले में आरा के पूर्व सांसद आर.के. सिंह कहले रहन कि पवन सिंह के कुछ लोग साजिशन काराकाट से लड़वा दिले, जेकरा वजह से आर.के. सिंह हार गईलन। दर्शक लोगों के तो एकरो इंतजार बा कि पवन सिंह आर.के. सिंह के आरोप पर फिल्म में कोनो जवाब दीन कि ना। भैया पिछला साल संतोष जी के फिल्म के डेट देले रहने, इनकर फिल्म कब साइन करेंगे? आ जहां तक पवन सिंह के पावर स्टार बने के कहानी बा तो ई दुनिया जानता कि कैसे एगो साधारण परिवार के गांव के एगो लइका गाना गावत गावत स्टार बनलस आ फिर देखते देखते बन गईल पावर स्टार। पवन सिंह भोजपुरी के एकमात्र गायक बाड़न जे ट्रेनिंग लेले बाड़न। येहू से लोग उनकर गायकी के बड़ा पसंद करेला। पवन सिंह के जिंदगी में दारू वाला लापरवाही के चलते भी तगड़ा झटका लगल बा। देखे के हुई कि सिनेमा में आपन कमी बतैले बाड़न कि ना। हालांकि ट्रेलर से तो लगता कि पवन ज्यादा कुछ छुपैले नहीं खन। देख मेरी औकात, देख मेरा पावर। जब तक हम ना चाहब तो निकल के दिखा दे यहाँ से। अब दर्शक लोग के तब फिल्म के रिलीज होके के इंतजार बा कि जल्दी से जल्दी फिल्म बड़का पर्दा पर आवे अब पता चले कि पवन सिंह केकर केकर पोल खोलले बाड़न। तब तलक पावर स्टार के गाना एंजॉय कइल जाओ। कमल रोक छाती ठोक के कहिला, जवार हो या जिला सब हमारे से हिला।